अरे खुश वाली खुश वाली ले ला क्या चाहिए कह के ले ला और औरत तो दे अरे अब मान गई हो औरत के जब नाक में के छुछी भुला जाए रूसे नु तो ओकरा कौन ना हो के नु तो रोलो बोल के कान में के झुमका लेके जा आ कह जैसे हमरा पता चला सपना में देखनी हो कि तार नाक के छुछी भुलाई बा तो हम लगले सोना के कान में के खरीद ले देखो मेहरारू ठंडा के दिन में आगू में खाए रख के पंखा हिलाना शुरू कर ठंडा के दिन ठंडा के दिन में पंखा हिलाना शुरू कर मरद कोई के ई तक ठंडा लागत कल के हमरा बाबरो रहुआ इतना दिक्कत से हमारे सोना के छुछी लेके आयल बे अब देखी करता खुश हो गई के कई कहतारी सुन हो प्राण पति भावही जी का एक बार देहु भरत करती होखेला लड्डू भैया कुर्सी पर बैठे वाला राजगद्दी होखेला के कई कहतारी सोन हो भाई जी का एक बार देहु भरत करती राजा बच्चा सुनले छाती में मुक्का मार कर गले राम के कहती का मिले वाला राजगद्दी भरत के कैसे दी हम मजाक नहीं खुली करो साचो में करो हटी हम झूठ बोले अरे बाप तो साचो तुम करो अब कैसे पलटे तो पहले कहे ना कहलू हम राम के राजगद्दी प्रचार कर ले बानी अब राम के राजगद्दी प्रचार कर ले बानी अब जैसे हम पंथा मारो लोग प्रजा कही राजा के बात के कोनो परेशानी के जितना खानदान में वचन के पालन करे खातिर अपन जान तक त्याग केलक उहे राजा अपना दूगो बेटा में मतभेद पैदा करके बड़का के घोषणा करके अब राजगद्दी छोटा के देता लागत है कि अब वही के कई के मोहनी मंत्र चलो फिर के कही कहतारी कि बड़ा राजा के बान निहल लागल दूसरा पूरा होना रामा सात सभे सभी रामा सात सभे सभी इतना बात जब कई कहली सुनो प्राणपति भावही जी का एक बर देहु भरत करती का तू सरबर मांगे कर जोरी पूरा बहुनाथ मनोरथ मोरी तापस भेष विदेश विशेष उदासी 14 वर्ष राम बनवासी
हवा इतना लगा था तब हवा खतर हथियार छोड़ के हथियार आई दे बबुआ एक बार हुए और है छाती में मुक्का मार के राजा दशरथ जी उलिट गईले और उलिट के कहले की रानी छातिया में मुक्का मार के रानी जो तू वरदान मांगले बारू ऐसे विधवा हो जाएगी हम ना जियो तहर मांग के सिंदूर खत्म हो जाए मजाक नानू कहीं हटी हम राजा हम वो राजा के बेटी हैं हमको तो भूया ना माने ओ भूजा चबेला नाम हमको छतिया में मुकवा मर के पहले राजा दशरथ रनिया ई का कइलो दोसर घर अरे दिहलू उजार रनिया ई का कइलो पति पत्नी के बाद दूसरा से ना कह जला नानू कहबो ना देव तो कहूँ बाप रे बाप पति पत्नी के बाद केहू से ना कहला कह दे कि ना देह तो कह सबसे कहूँ बाप रे बाप तो एगो बात सुना चुप जाने रही रात के बनना भेजा रब बन गई है ना हो रथवा चकारी राजा बन के सारा सुख करी है सारा सुख करी मार जाऊ तेरी हमारा परदन पर हार रनिया ई का कइलो रानी के कई ताना मारा करी हटी राजा राजा कहाइए बड़ा बड़ाई करत रही हर हुकुम रीति सदा चली आई प्राण न जाई पर वचन न जाई अब कहा घुसल गई लड़का लिखा रोआ तानी नारी खाली रोआ तानी आ धोनु है आ गए खरा हो आओ तू मांगा तरवे से अयोध्या शुरू हो जाए वरदान लौटा ना माने ना मन दो बात पर और गई अरे जब ले ना दे बबर अरे जब ले ना दे बबर नहीं सोने के रात बीत जाई हो अब ही लेना जब लेना देवो वरदान हो नहीं हमारा करार पैना भाई जब लड़ैया यही लड़ैया में सैया अरे ए राजा दिहला चुका हो नहीं चलवा
कई से कहत अरे राजा दशरथ चुप रहियो के कई कहे कि ना चुप रहो हमरा देवही के परी अब है देवे के जब कहले तब मांगे लगले कि दूगो वरदान चाहिए अब है दूगो वरदान काल बने जा रहा बा सुबह हो गई राम गईले राम जाके देखा था कि बाप घोलटा तारे कुछ भवन में पूछले राम की माई का बात बा कि बाबूजी घोलटा तारे पिताजी बताई रहुआ का बात बा कि को भवन में रहुआ आई बानी कहले कि बेटा तू जा मतारी बाप जौना घर में रहे में बेटा के ना आवे के चाहिए कहले राम पिताजी अगर जो माई बाप के कोनो समस्या होके तो मैं बेटा के जाए में कोनो दोष ना लागे ऐसे का बात बा कि राजा होके भुइया में घुलटा दी माई केस बिखार ले बारी तब है के कई कहली ए बबुआ रा तू को तो हती के वरदान मांगले बानी हत्ती छुटी इतनी चुके बा इतनी चुके कहले कि का मांगले बारू माई कहले कि ए बबुआ तहरा खातिर 14 बरस के वनवास मांगले बानी हाँ तारा छोट भाई खातिर अयोध्या के राज मांगले बानी हाँ अब बताओ जैसे फांसी के काटे ला कसाई तो ओकरा गर्दन हथिये के बुझाइबे करेला जी वैसा ही के कई कह दिया कि हथिये के अभी नफे बनल कहले कि माई पिता के वचन रखे खातिर हम माता के वरदान के पालन करे खातिर हम वन में जाए लगले आ लाग के आ चल दिहले वन में सीता जी साथ में हो गईली आ ओकरा बाद इलायची डाला इलायची कौन आदमी डाल लगे ये बात आ एकरा बाद तनी 5 मिनट के हमनी के विराम ले जा एकरा बाद 5 मिनट के विराम आ दिलीप क्या तिलक तनी साहे को म्यूजिक बाज जाता है एकरा बाद हाँ तले को म्यूजिक बजा तनी अपन लाइफ दिखा दे कम से तार तेरे लाओ डांस दिखाओ बात मानी करी ना
बुढ़ारी भारत जब बाल गया भारत का मान गया बगल से निकाल गया उड़ावल रुमाल गया माता जारी हैया डोले दे जारी हैया डोले दे कबिया के लिए गए कैया डोले तो नहीं मोर कैया डोले भारत जब बात भैया भारत का हाल भैया बगल से बिहार भैया रुमाल भैया भैया डोले रे माता तोरी भैया डोले रे नदिया नदिया के बीच जैसे नैया डोले और सही मुड़कन्या डोले रे। इस ब्रेक के बाद हेलो आई हमरा रंजीत भैया के चाचा जी एगो माला देके हम सम्मान कर रहा बानी रउआ सब ताली से सम्मान करब। इहे परिवार भगत जी बानी यहाँ के मलवा देना दो और केहू मलवा जे भी बना दो मलवा लगा देना पपन भैया पहले जे भी हमारा रंजीत भाई संजीत भाई पैसा दूली के चाचा भानी और भाई बानी सब लोग आई माला पहना के हम सम्मान करब। एक बाद दिलीप दयालु बहुत सुंदर गावे वाला बारे रोक दो